दर्जो पहिरियों सबक 12 वतायो फ़क़ीर। बीरबल जे अक़लमंदीअ जा तव्हां अनेक किस्सा ॿुधा हूंदा। साॻिए नमूने सिंध जे वताए फ़क़ीर जा पिणु घणेई किस्सा मशहूरु आहिनि। उन्हनि सां असांखे विंदुर सां गॾोगॾु नसीहत बि मिले थी। हिकु ॾींहुं कंहिं घोरा रूअ वताए फ़क़ीर खे अर्ज़ु कयो, दरवेश मूं ग़रीब ते महर करियो। ग़रीबीअ सबबु हीणो हाल आहे, कंहिं बरकत भरे धंधे जी आसीस करियो। अब्बा वञी लूण जो धंधो कर। घोरा रूअ हितां हुतां पैसा हथ करे लूण जो धंधो शुरू कयो। लूण जो अघु वधी वञण जे करे थोरे ई वक़्त में हू शाहूकार बणिजी वियो। हाणे हू पाण खे सेठ कोठाइण लॻो। हिकु दफ़े उहो सेठ पंहिंजे आसण ते वेठो हो त संदसि नज़र वञी वताए फ़क़ीर ते पई। खेसि सॾु कंदे चयाईं, अड़े चरिया हेॾां अचु। अब्बा हुकुम कर। वताए फ़क़ीर निमणाईअ विचां चयो, अड़े चरिया ॾे का सलाह, हाणे छा ख़रीद करियां? अब्बा बसर ख़रीद कर। सेठ न रुॻो पंहिंजी समूरी पूंजी बसरनि में लॻाई, पर हितां हुतां कर्ज़ खणी बसरनि जा गुदाम भरे छॾियईं। ओचितो अहिड़ो त अची मींहुं पियो जो सॼे गोदाम में पाणी भरिजी वियो। सेठ जा समूरा बसर ख़राब थी विया। हू डोड़ंदो वताए फ़क़ीर वटि वियो ऐं रोअंदे चयाईं, साईं तव्हां त अहिड़ी सलाह ॾिनी जो मां बर्बाद थी वियुसि। वताए चयुसि, इन में मुंहिंजो कहिड़ो ॾोहु? पहिरीं तो दरवेश खां आसीस घुरी ऐं हाणे चेरे खां सलाह। दरवेश जे आसीस ऐं चेरे जे सलाह में फ़र्क़ु त हूंदो न।